हेलो भाई लोग, तो हम स्वागत करता नहीं अपने यूट्यूब चैनल प्रजापति स्टूडियो में। तो रउआ लोग देखा तनी हमारे यूट्यूब चैनल का प्रजापति स्टूडियो के जौना में हम भोजपुरी के सब खबर लेकर ज़्यादातर आवत रहिला। तो भाई लोग नीलकमल सिंह जी के आज एक टीजर रिलीज देवल गईल रहे जौन कि वेब म्यूजिक के चैनल से यूट्यूब चैनल पर रिलीज कर गई बा। तो अभी लोग रउआ लोग नहीं खींचे देख तो जाके एक बार देखी जरूर। और जाके देख के एक बार हमारे कमेंट में आके जरूर बताइम जा कि कैसन लागल रउआ लोग के। तो भाई लोग हम कहल तानी कि काल ई गाना के सुबह में 6 बजे रिलीज कर देवल जाई। ई तो काल एकदम एकरा के तैयारी से सुनी जा और मजा करी जा, एकदम मजा करी जा। और ई सॉन्ग एकदम बहुत बढ़िया होखे वाला बा। एकरा में मालूम चलल बा कि बहुत बढ़िया से करके शूट कइल बा और गावल भी गइल बा बहुत बढ़िया से। तो रउआ एकदम तैयार रही जा और मजा काल उड़ा देवे के बा, एकदम गर्दा उड़ा देवे के बा। नीलकमल जी के आवाज़ तो जानते बन जाएगा का बढ़िया आवाज़, बहुत मस्त गइबो करले। और विवाद से इनकर बहुत दूर दूर तक नाता ना रहेला। तो एकदम तैयार रही जाए, एकदम काल एकदम कैसे धक्का धक एकदम कर देवे के बा। लगन में तो नीलकमल सिंह के जी के गाना के तो जोड़ नहीं कितना सगरे बाजार में ये छैले बने घड़ी। एकदम तैयार रही जा, सुनी जा, एकदम मजे करी जा।